छत्तीसगढ़ के राजनीतिक गलियारा म आज के ब्रेकिंग न्यूज इही हे कि छत्तीसगढ़ चुनाव म अब कुछ एक महीना बांचे हवय। ओखर से पहिली भारतीय जनता पार्टी ला काली एक बड़े झटका लगिस। ओखर पूर्व सांसद अउ आदिवासी नेता नंद कुमार साय ह बीजेपी के साथ ला छोड़ के कांग्रेस म शामिल हो गे हे। ए बात ला लेके का राजनीतिक घमासान मचे हवय, आवव देखन ओखर बानगी। भारतीय जनता पार्टी के पूर्व सांसद अउ आदिवासी नेता नंद कुमार साय के इस्तीफा के घटना से छत्तीसगढ़ म काली से राजनीतिक चर्चा बाढ़ गे हवय। नंद कुमार साय ह भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ कद्दावर नेता रहिन अउ छत्तीसगढ़ म भारतीय जनता पार्टी ला आगे बढ़ाए म उनकर सक्रिय योगदान रहिस। आज नंद कुमार साय के कांग्रेस म शामिल होए के खबर से घमासान मचे हवय। काली तक भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव के बहुत प्रयास के बाद भी नंद कुमार साय के साथ संपर्क नइ हो पाए रहिस अउ अरुण साव ह ए बात बर भी तैयार रहिन कि कोनो गलतफहमी होही त ओला दूर करे के प्रयास करे जाही। उनका इस्तीफा प्राप्त हुआ है। अभी 2 दिन पहले ही सामान्य बातचीत मेरी हुई थी। आज इस्तीफा मिला है। हमारे पार्टी के बहुत वरिष्ठ नेता हैं, निश्चित रूप से हम उनसे बातचीत करेंगे। कोई गलतफहमी होगी तो उससे बातचीत करके दूर करेंगे। नंद कुमार साय आज मुख्यमंत्री भूपेश बघेल के साथ प्रेस कॉन्फ्रेंस करके पत्रकार मन के प्रश्न के जवाब देवत रहिन अउ बाते बात म बतइन कि वो हा डॉक्टर नंद कुमार साय हरे, ओला डीलिट के उपाधि दिए जा चुके हे। लेकिन मैं इस समय डॉक्टर नंद कुमार साय लिखता हूँ। आप प्रश्न कर सकते हैं कि डॉक्टरी आप कब कर रहे हैं? मुझे दो बड़े बड़े विश्वविद्यालय, अवधेश प्रताप सिंह विश्वविद्यालय रीवा और राष्ट्रीय अनुसूचित जनजाति इंदिरा गांधी विश्वविद्यालय अमरकंटक, इन दोनों विश्वविद्यालय ने डीलिट की उपाधि दी है, डॉक्टर ऑफ लिटरेचर। ए अवसर म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह घलो नंद कुमार साय के कांग्रेस में शामिल होए के विषय म अपन बात ला रखिन। बातचीत तो पहले से चल रही थी, लेकिन कल साय जी ने अंतिम मन बनाया और कांग्रेस प्रवेश करने की इच्छा जाहिर की। और तब मैंने प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष आदरणीय मोहन जी से और हमारे राष्ट्रीय महामंत्री प्रभारी हमारी शैलजा जी से टेलीफोन से बात की और उसके बाद साय जी का आवेदन कांग्रेस प्रवेश का और आदरणीय खड़गे जी ने इसकी अनुमति दी और उसके बाद आज राजीव भवन में मोहन मरकाम जी के द्वारा उन्हें सदस्यता प्रदान की गई। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।